अरे जा ना जल्दी रे, मैं हांका पारे ल जात हंव तेखर रे। त कोन मेर जाहूं गा? अरे रजऊ कका ट्यूबवेल के पाछू म रे, झपकन जा। ले हाव। अरे कहाँ जात हस कोटवार? अउ का चीज के हांका पारत हस गा? ए दे सावन लगे हे अउ रमायन होथे त गांव म कोनो कुकरी मछरी मत खा कहिके त हांका पारे ल जात हंव। अउ हमर नवा गाना हे, सुने हस? अब मोर करा कहाँ मोबाइल हे निपोर? अरे तोर लइका ल कहिबे न त देखाय बर गा। सुना गांव वाले, सावन लगे हे, अपन घर म कुकरी मछरी रांध के मत खाहा हो। अउ हर सोमवार के चांदनी चौक म रमायन होही, तेन म शामिल होहा हो। कतका सुघर कोटवार हे गा, गांव म हांका पारत हे, सावन लगे मुर्गा मछरी मत खाहो कहिके। मस्त शांत आदमी हे गा कोटवार, मस्त भक्ति भाव वाले, एक नंबर आदमी हे। सीधा बिचारा हे। सीधा बिचारा। ए दे गांव भर ल चेता डरेंव, तुंहर मेर बइठ ल माखुर उखुर खा लंव, तहां घर म जाके भाजी कोदई बने होही, तेल खाहूं अउ आराम करहूं। अब तो पूरा सावन भर सादा भोजन चलही कोटवार गांव भर। एत गा बाबू, दतके मछरी ल पाए हंव एक साग के डेमचुले डेमचुल ल सारा लेढ़ू लूट लिस हे। ये दोगला आदमी है। कैसे पलट के कारी? दादा। नहीं गा, सावन ह काले लगिस ते आजे भर एक साग के खा लीन कहिके ताय। एती गांव भर ल अपने ह चेतावत झन रांधा कहिके, एती अपने घर म मछरी रंधवावत हे।